पूरी रात कल चनैनी के लोग ना बंदूकें लेके देखते रहे, वो हायर सेकेंडरी से नीचे निकला, वो कहीं हाई स्कूल तक गया उनको। क्या बात। डाक्टर साहब बी लिंगे लिंगे आवा दे न। बड़ा बड़ा खतरा होई दा अज्जकल एह्। महां, डाक्टर साहब बी लिंगे लिंगे आवा दे, कुतै रातीं मिली ते निं गेआ एह् चित्तरा? ते नेईं, तुस केह् सोचदे कि लिंगा चित्तरे कन्नै होऐ ते ओह् फिर बचदा? नेईं, में कहदा दौड़ लग्गी। लिंगे निं करदा, कुतै चित्तरा दौड़ भलेआं मारी ओड़दा। ओह् जेह्ड़ी साढ़ी साह् आह्ली नाड़ी होंदी ना, उसी बड्ढी ओड़दा 1 मिंट च। ते नेईं, तुस आखा दे कि ना कि खड़ोते दे इत्थै खड़ोते लोक बंदूकां लेइयै रातीं। अच्छा, बंदूकां लेइयै। हां, पर उ'नेंगी लब्भेआ निं रातीं। ओह् कन्नै लोकें गी कोई ओह् नशाने दी जाच निं, महाराज, मारना कि'यां उसी? लब्भेआ निं, मत चित्तरे दे पिच्छे जाएओ महाराज। चित्तरा इ'यां निं लभदा ते ओह् पाड़ी ओड़दा बंदे गी। सुनेआ ओह् पिंजरे बगैरा लाए दे, जगह जगह पिंजरे लाए। कैमरे बी लाए दे, कैमरे बी लाए दे। कैमरे बी लग्गे दे, उ'नें लाए दे फॉरेस्ट आह्ले जेह्ड़े, ओह् पकड़दे होंदे बंदा बंदूक लेइयै। शामीं कदें कोई चली जा उत्थै जेकर ना, ओह् निं होंदा ई कम्म। चित्तरा पाड़ी ओड़दा बंदे गी, जित्थूं फायर करना होऐ ना। उसी चाहिदा बंदा कोई शिकारी। शिकारी, पूरा शिकारी चाहिदा। नेईं ते अगर जित्थै अगर तुस फायर करो ना, सुनेआ तुसें, फायर करना कोई मारे दे बी हैन। चलो, हून एह् गल्लां नेईं सनाने आह्लियां, लेकिन फायर करना ओह् उत्थै मारे निं, ओह् मरे दे हे पैह्लें दे, बी फोटो खिचा दा उसी। नहीं, बेसिकली नहीं, नहीं, ऐसी गल्ल नहीं है, सुनो, सुनो, वाइल्ड लाइफ फोटो बड़े शौकीन है। मैं सनाना तुहानू। ऑर्डर के आप उसको गोली नहीं मार सकते हैं। ऑर्डर निकला हुआ है। इसीलिए मैं कहता हूँ, ऑर्डर पिंजरे जो है वाइल्ड लाइफ वालों ने लगाए हैं जगह जगह, और बाज़ाब्ता उनमें मैंने नहीं, उसके लिए शूट एट साइट का वो ऑर्डर मिला है जी। ठीक है, लेकिन अब उधमपुर ने ऑर्डर दिया हुआ है। कम्म मारने बंदूकड़ी बी लोड़दी निं, गोलियां कुत्थों लैनियां, गोलियां कुत्थों लैनियां? तुफेल साहब, बंदूकड़ियां बी हैन, सारा किश ऐ, लेकिन जित्थों फायर करदा ना बंदा, चित्तरा सिद्धा मरदे मरदे बी उत्थै आइयै उसी पाड़ी ओड़दा बंदे गी। अच्छा, तां डरे मारे अग्गें निं। एह् डरे ही निं, ओह् आखा दा मत जाएओ, इ'यां शिकार नहीं होना जि'यां तुस आखा दे। पॉपुलेटेड एरिया में ओह्दा फार्मूला है। रेजिडेंशियल एरिया में आया हुआ है, तो वहाँ पे फायर करना तो खतरे से खाली नहीं है ना, किसी व्यक्ति को भी लग सकती है। किसी को लग सकती है। इसीलिए डॉक्टर साहब, उन्होंने पिंजरे रखे हुए हैं लगाकर, और छोटे छोटे मैंने देखे कि बकरे जो हैं वहाँ डाले हुए हैं साइड में। नहीं, ये ऐसे डाल के नहीं होता। उसके बगैर थोड़ी पिंजरे में जाएगा। बकरा खाने थोड़ा जाएगा वो। वो नहीं, वो बंदे को खा जाएगा। तुस सनाओ जी, चित्तरा मारना ते कि'यां मारना? कोई तरीका, कोई देसी तरीका पराना कोई? पराना जमाना जेह्ड़ा हा ना, हून मेरे नाना जी ने, मेरे दादा जी ने, बजुर्गें, होर बी लोक हे जेह्ड़े चित्तरे मारदे होंदे हे। साढ़े जंगली इलाका बड़ा जबरदस्त ऐ, लांदर पंचैरी विभाग दा, सुरजीत जी जानदे। बिल्कुल, बिल्कुल जी, बड़ी बुरी हालत। उस एरिया बिच केह् होंदा हा कि केई बारी मतलब कि बंदा जंगल बिच इ'यां गेआ उठी, मुर्गे दे शिकार चली गेआ, ते होई सकदा मुर्गे गी मारने दा टाइम जिसलै आंदा ते चित्तरा मुर्गे आस्तै तक रक्खी दी होंदी कि मुर्गा उप्परों डिग्गे ते में खाई लैना। ते मेरे नाना जी सनांदे होंदे हे कि असें केह् कीता हा कि जिसलै में मुर्गे गी मारन लग्गेआ ते में बंदूक उप्परें जोड़ी, इन्ने च में दिक्खेआ चित्तरे ने मूंह खोह्ले दा थल्ले खड़ोते दा। में मुर्गे गी निं मारेआ, में उस्सै गी मारी ओड़ेआ। ठीक ऐ? अच्छा। ते इस तरीके कन्नै, लेकिन केह् करदे हे कि इक छोटा बकरा जेह्ड़ा ना, उसी डोगरी भाशा च छिल्लू आखदे। ओह् छिल्लू लेइयै जाना, ओह् कुतै, हां, ओह् काला नेईं महाराज, जेह्ड़ा मर्जी होऐ। अच्छा, ओह् उत्थै रक्खना, ठीक ऐ? जिसलै उसने करलाना, चित्तरे गी मुश्क निं आंदी, स्मैल निं आंदी चित्तरे गी बिल्कुल बी, रिछ गी आंदी, चित्तरे गी निं आंदी, सिर्फ आइडिया लांदा। उत्थै केह् करदे हे कि कोई बकरा शकरा रक्खी ओड़ना, जां उसने कोई शकार कीते दा होंदा हा चित्तरे, जि'यां गाय मारी ओड़ी, कोई होर चीज कीता, ते ओह् उत्थै केह् करी ओड़दे हे, जां किश बी मारी ओड़ेआ उ'न्नै, सुट्टे दा उत्थै, ओह् नुहाड़ी डैड बाडी उत्थै पेई दी। उत्थै निक्कियां निक्कियां जेह्ड़ियां लकड़ियां ना, जेह्दे उप्पर आवाज आई जंदी ही, ते ओह् चित्तरा जिसलै उस रस्ते बिच आंदा ते आवाज आंदी ते शकारी छप्पे दे होंदे हे, की जे जिसलै फायर करो चित्तरा सिद्धा उत्थै आंदा, 10 फुट 20 फुट छाल मारियै बी उत्थै आंदा, मरदा मरदा बी बंदे गी लेई देई जंदा। ते ओह् केह् करदे हे कि ओह् उस रस्ते बिच उ'नें आना जिसलै, आवाज दे उप्पर ओह् फायर करी जंदे हे ते फिर चित्तरा मरोंदा हा। पठर बौंह्दे आखदे डोगरी इक पठर आखदे। आवाज कुत्थों होर निकले फ्ही? पठर आखदे, पठर बनांदे हे, मतलब इ'यां बूह्टे उप्पर बनाए दा होंदा उस तरीके कन्नै पूरा। इ'यां कुल्ली जन बनाई ओड़नी उप्पर, लकड़ियां रक्खियै। राखी आस्तै, राखी आस्तै। हां, नेईं, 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 उप्पर बैठना उत्थै। सनाओ ना, तुसें मारना होऐ, तुस केह् ओह्दे आस्तै कोई साढ़े कोल इ'यै फार्मूला कि जि'यां हून मेरे कोल अगर गन ऐ ते में लेइयै आना, में ओह्, एह् बी नेईं, मतलब एह् बड़ा नरम होंदा। एह् 1 नंबर कारतूस, 2 नंबर कारतूस कन्नै बी मरोई जंदा, जेह्दे कन्नै पक्खरू मरोंदे, ओह्दे कन्नै एह् बी मरोई जंदा। एह् गारंटी ऐ। की जे रिछ गी मारना हो जेकर, तां असेंगी शक्तिमान दा ओह् चाहिदा कारतूस। गोली आह्ला, गोली आह्ला चाहिदा। इसी कोई जरूरत नहीं है। तो पुराने शिकारी हैं। आपने, आपके जो पूर्वज हैं, उन्होंने भी बहुत शिकार किए हैं। माशाल्लाह, आप भी बहुत अच्छे शिकारी रहे हैं, अपने ज़माने में बहुत शिकार किया आपने, मुर्गे भी आपने मारे हैं। लेकिन जो अभी इसकी दहशत है चितरे की, वो जिस हिसाब से हमने कहा कि रेजिडेंशियल एरियाज़ में इन्होंने क्या किया हुआ है कि पिंजरे रखे हुए हैं। पिंजरे के अंदर क्या होता है कि छोटे-छोटे बकरे डाले जाते हैं, तो उन बकरों को देखकर अक्सर शेर वहाँ जाता है और उसमें ट्रैप में फंस जाता है। शेर? नहीं, अब हम आखिर फंस जाता है। चित्रा, चित्रा, हाँ। चित्रा चला जाता है। हाँ। तो मैं कहता हूँ कि अगर आपको वो पिंजरा नजर आए और उसके अंदर वो बकरा घास खाता हुआ, कोई पत्ते खाता हुआ नजर आए, तो आप तो यही कहो कि भाड़ में जाए ऐसा चित्रा, इसको तो मैं ही खा लूँ इस बकरे को, क्योंकि शिकारी ठहरे आप। शिकारी ठहरे। बड्डी गल्ल एह् ऐ कि दिक्खियै बर्दाश्त नहीं करी सकदे फ्ही। हाँ, आप चित्रे को काहे को दोगे बकरा, वो तो आप खा लोगे उसको। तो आपका नहीं, नहीं। सही अंदाज है ना, नहीं, ये मजाक कर रहे हैं। पुराने शिकारी हैं आप। मैं तो मीट खाता ही नहीं हूँ, लेकिन ये जो आप कह रहे हैं, मैं चित्रे को